हेलो हेलो तनी साफ बनाई पहले नियम तनी कमे रहे लेकिन नियम गाना बजाना बड़ी शांति की चीज हो। हेलो छटपटा के झाल बजाती है बाबा बड़ा ही हेलो तनी कमे को भाई सराहनीय गाना बजाना भइल है। अब गाना बजाना के समय बढ़िया आइल है कहें कि अब शांति हो गई बा। बाप रे बा नोचा नोची होता ई गाई तो ऊ गाई तो ऊ गाई तब तक ले पता चलल कि मुखरा बोल के अंतरा भूला गई। बिल्कुल सही जवाब। अब खूब बढ़िया शांति हो गई। यही तरह गाना बजाना के आनंद उठावे के चाहिए। देखिए गाना बजाना भी कोई एक प्रकार के होला। खुशी के गाना बजाना वो अलग होला माहौल। गम के जहाँ गाना बजाना होता केहू के बाबूजी मर गई नहीं है आज से वो घर सुना हो गई बा। तब केहू के द्वार पर वो बैठ के गीत अब रउआ फरमाइश को ऐसा न गवाई कि मरवाला के मन फेर से वहां से भी इच्छा जागे कि हम चल के तनी गाना बजाना सुन। फिर जाओ ना होए के चाहिए। फिर हम जाने का मन करा मृत्यु लोग में बैठल है के तनी खड़ा हो। बड़ी सुंदर बात सुननी हो। ई जनावल जरूरी ना रहे कि उन्हें लौंडा हो। हम नानू कहने के लौंडा हो तो न लौंडी हो। अच्छा ये सब कहला के का जरूरी बा। मुजफ्फरपुर वाली ई कैसे लड़का लोग समझ गए कि लौंडा हो। कैले हवे का मान के चली कि बिना चेकिन कैले कुछ थोड़े था हालांकि आज यदि लौंडा भी हो तो काम के हो। सुजीत लौंडा भी हो तो काम के हो। ताहर लौंडी भी हो तो काम के ना हो। जब ले वहां पहुंची ना जब ले दोनों के संजोग बनी ना तब तले तो लौंडी कतनो बढ़िया हो ओकरा से बाल बचाव केले होए वाला हो ना। ननकी नचनिया आई गलती ना कहनी है। कभी जी रहुआ मत ध्यान दे दोनों मिली है ना तो ननकी ओए में से कोन लड़का बोल देले लौंडा लौंडी के बात ई सब में हम फेरा में थोड़े रहिले। आ जाए दी कोनो बात ना हम अपना फेरा में रही। पहले के लोग कहत रहे उ चूल्हा बेकार बा जेकरा में ताव नहीं खे। अरे लौंडी हो तो एकर पानी के जोरा हो। आँख देख ली एक आँख के जोरा हो। बढ़िया बढ़िया राजपरी के भी बुला ले वैसा आँख मिली ना। दिन में देखम तो बढ़िया लगे रात में बढ़िया से अगर ताकत दिए तो काम में फाइन लगे। बढ़िया है उन्हें कुछ सुननी हो का दो अंग्रेजियो बोले ली उन्हें लौंडा है वो नहीं बोलता है। वो बोले आई लव यू तो सुजीत कहले कि ओकरा से पूछे तो कहे आई लेवे जाएबे। अच्छा एगो काम करो तू तनी लोग के सुना दो। आई लव यू हिंदी में कह जाला मैं तुमसे प्यार करता हूँ या करती हूँ। ओकरा के अंग्रेजी में का कह जाला ए करे जा आई लव यू ई जान आई लव यू टू। ओ टू एगो बढ़ाइए देलक आई लव यू टू माने एगो नहीं डबल दो रख ले भी। अब बोला कि तू तो स्त्री हो यहाँ के मर्द है तू बोलो कि आई लव यू आई लव यू तो हम मूरी झुका ले कि हम ये सब नहीं करती हूँ। बने बोले आई लव यू टू। हम कोई से ना मर्द मर्द होता है लेकिन तब बा चूल्हा बेकार बा। औरत भी जौन है वो आदि शक्ति जगत जननी जगदम्बा के समान है। हम काटती ना लेकिन बिना जब तक ले दोनों के संजोग ना हो कतनो रहुआ सुंदर है। तो माई कैसे बनबो। कोनो फिल्म हिट होला कब जब ओमे के खलनायक लास्ट में जूता चप्पल ना खलेला तो उ लास्ट में ओकर कुकरम बचल बा जन ला जूता खाली उठ हो जाए। अकेले हीरो दांत खिचोर के मर जाए है फिल्म हिट ना करेला ऐसा कहे वाला कहले हो। चूल्हा बेकार बा जेकरा में ताव नहीं खे।
गावे के तनिको भाव नइखे अब मर्द के छोड़ दी घर के है मौगी बेकार बजगरा न छे लजाइला के मोल ना हम ना आग लगैनी है भाव नहीं ओनाही के दल में से कोनो लौंडा बोलले हो त लौंडा के लगे सब व्यवस्था बा वो अंडा फोड़ियो देला अंडा फाड़ियो देला लौंडा छोड़िए दिए एगो बढ़ जा गीत बड़ा पुरान हो गइल कि मन बिगाड़ देले बारू हो मन बिगाड़ देले बारू हो अब आधार हो गल चुमा के नाम पर सुहागो रत मना सकिल जहाँ सुजीत हमने के तरह के कार्यक्रम साफ सुथरा कर रहल बानी अब तो भी यहाँ के लोग कहता कि ऊ गाई ऐसे मरवाला के हमने के तबाह कर रहल बानी मरला के बाद माहौल देखी गाना बजना हमके कितना सुंदर साफ सुथरा अभी तक ले रहुआ लोग खातिर सुनावत रहनी लेकिन हम मान के चली के दुकानदारी कतनो बढ़िया बाबा रहुआ हम के जिलेबी नहीं लेंगे बुनिया लेंगे तो हमर का जाता 2 किलो और ले लो तो गीत उहे बा तोड़ दिहे बा लेकिन गीत हमने के का कहे के इंसान अकेले आवेला अकेले दुनिया से जाएगा बा पाउडर का डिब्बा निकाल बउआ खोल के मुंह इंसान अकेले आवेला अकेले ही जैसे जाई पाउडर बावने के बउआ पाउडर देख लिए तनी होई त दे दियो डिब्बा जैसे कहे वाला कहले हबा तनी म्यूजिक से उठा लो अकेले संग में कोई न जाई देखे लड़की जब सजनमा पूछिए तोहारा के गोरी कहा ससुराल में उहा पिया के हमरा के लगे जहिया भतरा पूछिए तोहारा से गोरी अलग वो पत धुआ ये दुनिया में कभी भी एगो चींटी को भी अपना से कमजोर मत समझिए
चिउटिया भी जानता नहीं हाथी में कितना बल रहेला आ तनी गो चिउटिया चाहिए तो ओकर बुखार छोड़ा के छोड़ा सुर में अब घुसे भले लौंडा हाथ लौंडा हो आई बउआ हमरा उनसे बोल देले ऐसे में कहते नहीं बाकी हो ना आ ना एकर अगर प्रमाण लेवे के बगैर दोसर के मत भी रहे और रउआ ईमान ठीक बा और रउआ प्राइवेट में चल रहे यहाँ के हम चेक करा दे कि जेंट्स की लेडीज हो मान के चली के अगर जेना जेंट्स हो ना लेडीज हो ट्रैक्टर होई न ट्रैक्टर होई ना माल लोड करे के भी हाल जानेला आ गाड़ी जब चली तो घींच के निकाले के भी हाल जानेला 5 गो यार से नहीं लगबलू ताको एने तले गोरी हालांकि तारू उम्र वैसा ना है कवि जी बड़ी सुंदर गीत लिखल है एक लड़की 2 लड़के 5 गो यार से नहिया लगवलू असली भतार के अरे देखिए गोस्वामी जी लिखले बानी छिति जल पावक गगन समीरा पंच रचित अति अधम शरीरा 5 गो तत्व से मकान बनल बा छिति जल पावक गगन समीरा पंच रचित अति अधम शरीरा एकरे में बोले वाला बोलता आ भगवान बनौले बानी ई पूरा शरीरे है 2 गो चीज से 2 गो चीज से हम बताओ तनी